Today we have gathered here to observe the International Day against drug abuse and illicit trafficking. This day is fully dedicated to create awareness among the people regarding harmful effects of drug abuse. I would like to emphasize that drug abuse it not only affects the individual health, but it also affects the families, communities, and also to the nation. It often leads to crimes, violence, and loss of life. So today, on this day, let's take a pledge to say no to drugs, yes to life, and build a nation which is drug-free society. Thank you. गीता लक्ष्मण परब कलंगूट पंचायतीचे हांव मेंबर. आयज 26 जून इंटरनॅशनल डे अगेन्स्ट ड्रग एब्यूज अँड इलिसीट ट्रॅफिकिंग आणि आयज आमच्या कलंगूट पोलीस स्टेशनाचे PI सर लक्ष्मी आमोणकर यांच्यानी आयज रॅली ऑर्गनायज केली आणि एक बरो इनिशिएटीव कारण आमकां खबर आसा की आयज आमची यूथ आसा ते खंय तरी अशा व्यसनान बुडलेले आसा, ड्रग्सान बुडलेले आसा आनी आमकां गरज आसा अवेरनेस करपाची. तेचे वायट परिणाम जे आमकां खबर आसा जे आमच्या भुरग्यांनी अशा व्यसना पासून पयस रावचें कारण खरेंच आयज आमच्या समाजान पळयता की अशा तरेचे भुरगे जे ड्रग्सान आहात ते खंय तरी अशे वायट प्रवृत्ती करता म्हणजे झगडी जाता किंवा फॅमिली डिस्टर्ब जाता, त्यांची लायफ पिड्यार जाता. सो अशा आमच्या युथांनी खरेंच ह्या व्यसना पासून दूर रावचें, पयस रावचें कारण आमकां गरज आसा एक बरो समाज ह्या भुरग्यांनी घडोवचो आनी अशा आमच्या देशाकूय तेंची खुबशी गरज आसा आमचे फुडें फ्युचर घडोवपाक.